जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हा आज तुमन ला जनउला पूछत हूँ, बताहू ना? हाँ, काबर नहीं बताओ, बताओ ना। हाँ, ले त। ते कइसे चश्मा लगा ले हस? अच्छा नहीं लगत का? नहीं। लइका मन दाई लाग लगा दे। नहीं, बढ़िया लगत हे। कइसे, कुछु ऑपरेशन उपरेशन करवा हस, कइसने लगा हस? अरे, लइका मन मजाक करे बर लगा दे इसने। हाँ, बढ़िया दिखत हे। ले त बताबे आय। हाँ। हाँ। एक झन गरीब जेखर पेट में लकीर, ओ का हरे बता? ए हथेली हरे का? ते बता, मैं कइसे बताहूँ? तो सही हे, गलत हे, तेला तो बताबे ना। नो हरे, नो हरे। हथेली नो हे? हाँ। का हरे भूमि? ते बता। एक झन गरीब, पता नहीं। याद करो भाई, सोचो तो कुछु। टिंग, टिंग, टिंग। एक झन गरीब। उंगली। नो हरे, नो हरे। एक झन गरीब जेखर पेट में लकीर। नहीं जानो तुमन हा? मैं दूसरा पूछत हूँ। बीच तरिया में गोबर चोता। का हरे ओहा? या कछुआ हरे। अच्छा, सही जवाब दे हस त। मतलब पता रहिस तोला? हाँ। हाँ। ठीक हे। रात खड़े दिन पड़े। बने याद करो भाई ओहा। चौकीदार। चौकीदार हा का रात कन खड़े रहिथे? हाँ, पारा देवत रहिथे। अउ दिन मान पड़े रहिथे? दिन मान सोथे बेचारा। नहीं, नहीं। अउ सोचो, तोला पता हे? बता। सोचा तो रहा नहीं है। जल्दी, जल्दी सोच। बता। का हो सकथे? सूरज। नो हरे, नो हरे। रात खड़े, दिन पड़े, कौन सा? त तुमन ला पता नहीं हे, त मैं बता देथों का हरे ते। बता। बता। गेरवा ताय। अउ पहला का आंसर? अउ पहली वाले भी नहीं जानत रहो ना? हाँ, हाँ। अच्छा, ओकर आंसर हरे गेहूं। गेहूं। हाँ, अब जान डरो? अब जान डरो। हाँ। अउ गेरवा वाले कइसे होइस जानत हो? ना, हाँ। जइसे कि देख बतात हूँ, रात को खड़े रहिथे, मतलब गाय के आथे त बांध देथे, अउ ढिलाथे तहान परे रहिथे, मतलब छोड़ के चल देथे त परे रहिथे। समझ गो ना, जान डरो? हाँ, त वइसने हरे। एक ठन दिया के घर भर भूसा, का हरे बता? एला त हमन जानथन ना भूमि, हमर बचपन के जनउला हरे। हाँ। ये चिमनी हरे। चिमनी। का हरे? चिमनी। सही बताओ, मतलब पता रहिस तुमन ला? त जलात रहो का पहिली? अरे, हमन चिमनी से पहिली पढ़े लिखे हवन। हाँ, चिमनी से पहिली हमर बचपन ह बीते हवय। हाँ, आगू लाइन उन नहीं रहिस हे त का? नहीं रहिस हे त। हाँ, सही बात। चिमनी ला आगू मड़ा लन त पुस्तक ला खोल के पढ़न हमन। हाँ, हाँ। ते कइसन चाउरेच ला बिनत हस? का करबे, कोऑपरेटिव चावल हे। अच्छा। टूटी माटी हे, तेकर सेती बिने लगथे। हाँ, ले त मैं एक ठन जनउला पूछत हूँ, बताबे? हाँ, जेन जानबो तेन बताबो, नहीं जानबो तेन बताबे ते हे। हाँ, लेन ठीक हे। कारी गाय करार म बइठे, बता का हरे? ले सोच, तोला पता हे? तोला चाची? हाँ, हमला पता हे। ले, तोला पता हे ना, त ते सोच के रखे रहा, ए मन ला बतान दे। बताओ भाई जल्दी। नहीं मालूम। नहीं मालूम? तोला भी नहीं? हाँ, हाँ। ले त तोला मालूम हे त तिही बता दे। हड़िया हरे। अच्छा, ये सब तो सब चीज पता रहिथे का? सब चीज पता रही भैया। अच्छा, हाँ। ले त अउ बताबे। हाँ, ले पूछ। 32 पीपल के एक्के ठन पत्ता, का हरे बता? हाँ, सोचन दे जी, काय हरे एकर उत्तर ते। हाँ, ले सोच ले, बताबे तहान। ले बता, का हरे? दांत अउ जीभ हे का? हाव। 32 ठन दांत? हाँ। अउ जीभ? एक ठन पत्ता। एक ठन पत्ता। हाँ, जीभ, मतलब जान रेस। मतलब 32 पीपल के एक ठन पत्ता। एक ठन पत्ता, हाँ, त 32 दांत एक ठन, ये हो गए, पीपल, नहीं? अउ जीभ हा एक ठन पत्ता हो गए। जीभ एक ठन पत्ता। हाँ, बने बता हस। ले त एक ठन अउ जनउला पूछत हूँ, बताबे, हाँ? हाँ। चारा के राहत ले चर बोकरा, चारा सिरागे त मर बोकरा, का हरे बता? एला तो हमन बचपन में अब्बड़ के लइका मन ला हमन पूछे हवन। हाँ। हमन पूछन कइसे पानी के रहत ले चर बोकरा, पानी अटा गे त मर बोकरा केहन हमन। हाँ। लेकिन अभी ते दूसरा पूछत हस, लेकिन ओकर मतलब उहीच हरे। हाँ, उहीच हरे। हाँ। हाँ, त का हरे? पहली चिमनी कहन हमन, चिमनी जलावन त। हाँ। अब के चिमनी के जमाना नंदा गे। हाँ। अब दिया वाला जलाथन ना। अब दिया ल जानथे, आगू के मन ह चिमनी जाने। त दीपक ला जान ले, दीपक वही दिया। हाँ, हाँ, सही बताए हस। हाँ। नोनी उठ गे सो के? हाँ, सो के उठ गे, नहा धो के सोए रिहिसे। अच्छा, हाँ, ले त बताबे जनउला ला। हाँ। छिटका कुरिया में बाघ गुर्राए, बताओ भाई का हरे? जाता हरे का दई एकर हा? हाँ, जाता हरे, मतलब पता रिहिस तोला? हाँ, जानत हन दी, दाई मन चलाए। अउ ते हा? पहली मिल घर नहीं रहिसे, हम नहीं चला हन। कभू नहीं चला हस? नहीं चला हन कभू। अच्छा, हाँ, दार। मिल घर नहीं रहिसे, त दार दे, चावल, गहूं मन ला दाई मन घर में पीसे। हाँ, अब तो आगे सब मशीनी चीज आगे बहुत। हाँ। हाँ।